चमनाड़ी, अटे आ। के करे बाई? बैठी हूँ बाई, थू के करे? हूँ तो गोटा फेंकूं। थू के करे बाई? ओ, थू गोटा फेंके, हूँ सोना लेन आऊं। बाई, ये दोनों जिंदगी एड़ी हराम होड़ी है, कोने जो। कोनी को जाणा, ऊंडे देख, बेरे में पड़ेगा ना। बेरे में क्या नोखे मड़ी, पोटा कोन नोखे। ई ढोणी माथे गयो, किसे री पड़े। किसन नाली झांसी बात है, पण के करो। करण ने कई नी है। पोटोलो दी है को। पोटोलो दी है तो पोटा नोखबो करो, कई पोटा नोखे नहीं कोन भाई। गाय रा को जीनो ठोकणो पड़ी, हाँ। पहला माई तो पढ़े, इतना तो पढ़ता कोन। हाँ, मैं मारे को पढ़न। हाँ, पढ़िया वाला तो आज भाई नौकरी लगा, बैठड़ो तनखा आवा, थोड़ी थोड़ी मेहनत कर, पोटा क्यों नोखणा पड़ा भाई? ये तो भाई, हमने लखनऊ ही नोखणा पड़े पोटा। वाह भाई, थने के पूछो, थने तो पूछो, तो थू ही मायनो फेर दी। पढ़ाई मने तो हकीर लागती कोनी, ने मैं घणी हकीर लागे, के करूं? बूढ़ी होगी, हम बूढ़े बारे कोन पढ़ावे? हमें तो मारसा ठोकी तो ही भूंडो लागी, पढ़ाई नी आई, मारसा तो भाई ठोकी। के करा? मरे अटकट थू बूढ़ी है जे था बाली दी, को बूढ़ी है को बा। इज पढ़े जड़ी हकरी तो मैं होई है। पढ़ पढ़ हो रही हो। हमें कई को पढ़ी जनता का पढ़ी कोन जने गाया लान, गाया लान, घणी हारी बड़ी कर दी जो हम पोटा नोखणा ही पड़ी, हम कोनी को पढ़ावे। पढ़ावण वाला दिन गया, हम के करा? वो नी पढ़त भाई, करो छूटा तेरा, हूँ के करूँ?